तो संगवारी हो, देखो आज हमर घर का बनात हेवय। संगवारी हो, देखो आप मन के भैया जी ना कल मार्केट लेगहूँ बोलिस हे अउ नहीं लेगिस हे। देखो गे रहिस संगवारी हो, लेकिन नहीं लेगिस हे। इतना बड़े त्योहार में हमर मन बर कपड़ा नहीं लेवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गई हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, देखो आज हमर घर का बनात हेवय। देखो, ए हरे बरा, सलगा बरा रोटी बोलथे, मतलब बरा बोलथे, दाल और पचई पत्ता के। त सब्जी तो बन गे संगवारी हो, ए हरे खाए बर सब झन के, सब झन खा लिस हे, माँ बचे हे, मैं बचे हूँ और ए बचे हे आप मन के भैया जी, और सब हो गे, सब खतम हो गे। देखो। तो संगवारी हो, ऋषभ सो के नहीं उठे हे, देखो या उठ गे हे संगवारी हो। देखो कल रात में जल्दी सो गे रहिस हे अउ रात में 3 बजे उठे रहिस हे, अउ अभी वो लड़ाई खेलत, रुको बैठ के दिखात हूँ आप। ये देखो कल रात में उठे रहिस ना 3 बजे, अउ उठ के बिस्किट खा गे अउ खा के जगत रहिस हे। बता रही सर। हाँ, चल बम फोड़ो। हाँ। हाँ। अउ बाकी रख दे हम कहा। तोर बना रही। चलो चाय पानी पीहू, उठो जल्दी। संगवारी हो, देखो हमर घर के तुलसी चौरा के पोताई होवत हे। छोटू पोतात हे ना, छोटू देवर जी। हाँ, पूरा पेंट होही तब दिखाहूँ आप। पतला पतला हे का? कितना नहीं हे वह, नहीं हे, थोड़ा सब हो गे। ऊपर हाथ बचे हे, ज्यादा बचे हे। थोड़ा सा पानी कर लेना था, फिक्का फिक्का मार दे थोड़ा से वह कलर। तो संगवारी हो, आज हरे नेक्स्ट दिन, कल वीडियो के एंडिंग भी नहीं कर पाए हूँ और ज़्यादा कुछ बना भी नहीं पाए रहे हूँ, काबर कि घर में मेहमान आ गे रहिस, तो वही में व्यस्त हो गे रहे हूँ। तो आज करत हूँ वीडियो ला फिर से कंटिन्यू, तो बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि आज हरे धनतेरस, तो धनतेरस के आप सबको संगवारी मन ला मोर अउ मोर परिवार के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। माता लक्ष्मी हा आप मन के परिवार के ऊपर और आप मन ऊपर सदैव दया दृष्टि बनाए रखे और आप मन के धन के हमेशा बढ़ोतरी होवय हमेशा। तो आप मन ला धनतेरस के बहुत बहुत शुभकामनाएं है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सुबह के बज चुके हैं 8 और हमर यहाँ अभी खाना नहीं बने हे, लेट से बनी, काबर कि अभी सुबह कोई नहीं जाथे ड्यूटी, तो आराम से बनाबो खाना। रोटी बन चुके हे और नाना ला चाय लेके आत हूँ, अभी चाय नहीं पिए हे। चाय अउ रोटी, देखो सुबह सबके नाश्ता हो जाथे संगवारी हो, तो फिर आराम से खाथे सब कोई खाना। तो चलो संगवारी हो, बनाबो सब्जी। और हमर घर बनने वाला है आज गोभी आलू। तो चलो बनाथन फिर सब्जी। संगवारी हो, आप मन के भैया जी अभी सो के उठत देखो, और ये बहुत टाइम के उठ गे हे। आज दिवाली हरे मम्मी उठ, दिवाली हरे मम्मी उठ करके उठाए हे। और कल लेट से भी सोइस ना, तब जल्दी उठ गे। दिखा, खुश दिखत हस। देखो, ऋषभ के फरमाइश चालू हो चुके हे फटाका। दो गन अउ दो बड़े गन। का का लेबे बता ना यार। हाँ। अच्छा, सुरसुरी कहाथे संगवारी हो, सुरसुरी। हाँ, अउ लहसुन फटाका नहीं लेस, अइसे फोड़े वाला? का? लहसुन फटाका। अइसे पटक के फोड़े वाला रे। A for Apple वाला लेहूँ। ए फॉर एप्पल वाला कइसने फटाका रे? नवा फटाका हे ना रे? ए फॉर एप्पल वाला नवा फटाका संगवारी हो। अउ? अउ? गन बता दे। त गन तो ले हे का तोर बर? हाँ। गन तो ले हे का देवेश मामा हा? बोलिस का नानी फोन करके? त तोला बुलाइस का? जा त पापा से। चल जाबो। बोल पापा ला। जाबो। कहाँ जाबो के पूछ। कहाँ जाबो? जाबो। अरे तो कहाँ जाबो? नानी घर। कौन गाँव? कहाँ जाबे? देवपुरी। का करे बर जाबे देवपुरी? देवपुरी बंदूक ला लाए बर। त तोला नाना कल आ रहिस त चल बोलिस त काबर नहीं गे हस? बता, काबर नहीं गे हस? नाना बोलिस ना, चल मोर संग जाबे का जी, अइसे कि, त काबर नहीं गे हस? मोर बड़े हो गे बे। मोर कैमरा ना बड़े हो गे। कैमरा बड़े हो गे? कहाँ कैमरा बड़े हो गे? अरे कैमरा में बड़े हो गे वो यार। अरे तोर बर तो कपड़ा नहीं ले हे त पापा हरे, नया कपड़ा दिवाली में काला पहिनबे ते हा? नहीं ले। बोल, ले नहीं हे कपड़ा, बोल ओला, बोल। नहीं ले ना। मैं पुलिस वाला कपड़ा पहनूं। त नवा कपड़ा नहीं लेना हे तोर बर? त मोर बर बस लेबे नया कपड़ा। मोर बर ली, अउ दादी बर ली, अउ चाचा बर ली, अउ दादा बर ली, बस तोर बर नहीं लेना। नहीं लेना। तुमन दोनों झन मत लूहू कपड़ा। काकरो बर नहीं लेना। हमन तो जाबो आज मार्केट, तोला नहीं लेगन। देहे रा। तोला नहीं लेगन। तो पीछे बैठ के जाओ। पीछे बैठ के जाओ। रेवता। अपन नानी सन गोठिया संगवारी हो, देखा। कहाँ है बे? देता। आवत हँव बोल दे, आवत हँव। आवत हँव। पाँव परत हँव नानी बोल। पाँव परत हँव। तो संगवारी हो, देखो सब्जी तो बन गे हे मोर, गोभी और आलू, आप मन ला बताए रहे हँव, है ना। और ये हरे चावल, तो अभी चावल ला मढ़ा हँव और मैं कर लेथँव नाश्ता, रोटी और सब्जी। तो चलो चलथन, और आप मन के भैया जी बैठे हे अभी छत में, तो चलो चलथन वहीं पे। चलो, ऋषभ भी खाही रोटी सब्जी। सब्जी के नाम से ओला चिढ़ हो जाथे संगवारी हो, नहीं खाँव कहाथे। देखो ये बैठे हे। संगवारी हो, देखो आप मन के भैया जी ना कल मार्केट लेगहूँ बोलिस हे, अउ नहीं लेगिस हे। देखो बैठे हे वह, गे रहे हे, गे रहिस संगवारी हो, लेकिन नहीं लेगिस हे। इतना बड़े इस त्योहार में हमर मन बर कपड़ा नहीं लेवत हे। देखो कैसे मुस्कुरावत हे, हंसी हंसी में टाल देथे सब ला, मुस्कुरा मुस्कुरा। तो संगवारी हो, देखथन कि अब कब मार्केट लेगही हे ते। आज तो धनतेरस हरे, अब पता नहीं कब जाबो। तो चलो फिर जब भी जाबो तो शॉपिंग के वीडियो तो आप मन ला मिलबेच करही। तो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन संगवारी हो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट्स करके जरूर बताहू। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।